नारायणपुर के भुइयां म हर समय कोनो न कोनो रूप म अध्यात्म के गंगा पुरातन काल ले लेके अब तक बहत आवत हे, जेमा आस्था के डुबकी लगाए के खातिर साधु संत महात्मा के आगमन इहां होवत रहिथे अउ इहां अनेक धार्मिक अनुष्ठान इंखर द्वारा होवत रहिथे। तही आध्यात्मिक श्रृंखला म रतनपुर के नजदीकी ग्राम रानीगांव म भव्य विष्णु महायज्ञ अनुष्ठान आयोजन करे गए हे, जेकर ले पूरा रानीगांव ह भक्ति भाव ले सराबोर हो गए हे। रतनपुर के माटी म अध्यात्म के महक ले कोनो क्षेत्र ह अछूता नइ हे, जेमा रतनपुर के नजदीक रानीगांव म भव्य विष्णु महायज्ञ ले पूरा गांव म अध्यात्म के गंगा बहत हे। ये 8 दिवसीय विष्णु महायज्ञ के शुरुआत आज प्रथम दिवस विशाल कलश यात्रा ले शुरू होइस। ये कलश यात्रा म शामिल होए के खातिर पूरा गांव ह उमड़ पड़े रहिस हे, जेमा बाजा गाजा के संग पीत परिधान ले सुसज्जित महिला, लइका अउ सियान मन सैकड़ों के संख्या म शामिल होके कलश म जल अउ नारियल लिए हुए पूरा मदनपुर बस्ती के भ्रमण करत यज्ञ स्थल रानीगांव पहुंचिन, जिहां बड़े ही आकर्षक ढंग ले यज्ञ मंडप बनाए गए हे। ओखर बाद सुमित बंसल के अध्यक्षता म आचार्य पंडित के द्वारा ये विष्णु महायज्ञ के अनुष्ठान के कार्यक्रम ला आघू बढ़ाए गइस। ये विष्णु महायज्ञ ह धर्म नगरी रतनपुर म 45 बछर बाद पुनः होवत हे, जेखर ले गांव, बस्ती अउ पूरा नगर के लोगन म भारी उत्साह देखे बर मिलत हे। ये धार्मिक अनुष्ठान ला सफल बनाए के खातिर समाजसेवी सुखदेव कश्यप, दिनेश पांडे के अलावा नगर के अग्रवाल समाज के द्वारा विशेष रूप ले सहयोग प्राप्त होवत हे। एखर अलावा गांव बस्ती के लोगन भी भरपूर सहयोग देवत हे। किया जा रहा है। विगत 2 वर्षों से कोरोना महामारी चल रही है, जिस वजह से आसपास के हमारे क्षेत्र में बहुत से लोग दिवंगत हुए हैं। हम उनकी आत्मा को शांति के लिए करवा रहे हैं, समस्त मानव कल्याण की जाति के लिए करवा रहे हैं, जिससे कि भगवान उनको अपने श्री चरणों में स्थान दे। दिवंगत आत्माएं हैं, भगवान उनको श्री चरणों में स्थान दे, स्वर्ग की प्राप्ति करें। मानव जाति के कल्याण के लिए विशेष रूप से किया जा रहा है। आज ये भव्य जल कलश यात्रा का आयोजन किया गया है। कल मंडप पूजा होगी, तत्पश्चात उसके पश्चात जो है ना परसों देवी देवताओं की स्थापना की जाएगी और 8 तारीख से जो है ना देवी देवताओं का आह्वान के लिए पूजा आरंभ की जाएगी। 8 तारीख से हमारा विशेष हवन यज्ञ किया जाएगा। इसमें बड़ी संख्या में आसपास के लोगों में बहुत बहुत उत्साह है। तो महायज्ञ 8 दिवसीय का प्रोग्राम जो रखा गया है, इसमें यज्ञ होगा सुबह 8 से 3 बजे तक और 4 बजे से 7 बजे तक रामायण या प्रवचन का कार्यक्रम होगा और रात 8 बजे से 11 बजे तक जो है रामलीला बालोद से आने वाले हैं, जिनका आयोजन 7 तारीख से किया जाएगा। और रामलीला का आयोजन जो भव्य होगा, वो अभी मतलब सुप्रसिद्ध रामलीला है, जिसका आयोजन यहाँ पे संपन्न होगा।